जी नाज़रीन, सिंधी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी है। ख़बर शामिल कंदासीं राणीपुर खां। राणीपुर जे पीरमला में पीर सैयद अली मदद शाह उर्फ़ नाना साईं जी हवेली खां ठहंदड़ गटर नाले जे कम में नाक़स मटीरियल जो इस्तेमालु सरेआम जारी। रिपोर्ट मूजिबि राणीपुर में पीरमला में पीर सैयद अली मदद शाह उर्फ़ नाना साईं जी हवेली खां 9 लख रुपयनि जी लाॻत सां तामीर थींदड़ गटर नाले जे कम में पेटी ठेकेदार यार मोहम्मद उॾिन नाक़स मटीरियल जो इस्तेमालु सरेआम करणु लॻो। गटर नाले जे कम में सिरूं रखी मथां प्लास्टर कयो पियो वञे, जंहिंमें बि नाक़स मटीरियल इस्तेमालु कयो पियो वञे। गटर नालो ठहण खां अॻु ई किरणु लॻो आहे। पीरमला जे रवासिन MNA पीर सैयद फज़ल अली शाह, MPA पीर सैयद अहमद रज़ा शाह DC खैरपुर खां मुतालबो कयो आहे त नोटिस वठी नाक़स मटीरियल जो इस्तेमालु कंदड़ ठेकेदार ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। सिंधी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं सोबोदरो खां ज़फ़र अली मलाह जी। सोबोदरो पुलिस अमन बहाल करण में नाकाम, बदअमनी जो राज बरक़रार। सोबोदरो मेहराबवा भरिसां गुज़िरियल राति देर सां नामालूम चोर क़ौमी शाइर पीर बख़्श मलाह ऐं आशिक़ अली मलाह जे सब्ज़ी ऐं कोल्ड जी दुकान खे खाट हणी दुकान में पियल सामान, बोतलुनि जा क्रेट ऐं जूसनि जा कार्टून, रोक रक़म ऐं ॿियो सामान चोरी करे आसानी सां फ़रार थी विया, जॾहिं त सोबोदरो पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल।